जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। वित्त मंत्री निर्मला सीतारमण आम बजट के बारे म सलाह बर आज अर्थशास्त्री मन के संग करही मीटिंग। एशियन चैंपियनशिप ट्रॉफी म ब्रॉन्ज मेडल बर भारत अउ पाकिस्तान के बीच आज होही मुकाबला। आधार अउ वोटर आईडी लिंक ले जुड़े बिल ल राज्यसभा ह दीस मंजूरी, फर्जी वोटर कार्ड ले होए वाले गड़बड़ी रुकही। केंद्र ह राज्यन ल नवा वेरिएंट बर करिन अलर्ट, कहिन वॉर रूम एक्टिव करे, जरूरत पड़े त नाइट कर्फ्यू घलो लगाए। विदेश सचिव हर्ष वी श्रृंगला ह फ्रांस के महासचिव फ्रांसवा डेलाड्रे ले कीन मुलाकात। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध राजिम पुन्नी मेला ए बार नवा स्थान म लगही। चौबे बांधा मार्ग म 54 एकड़ के क्षेत्र चिन्हित करे गइस। छत्तीसगढ़ म बढ़िस ठंड, रायपुर बिलासपुर संग मैदानी क्षेत्र म सामान्य ले 4 डिग्री कम पहुंचिस तापमान। भारत म ओमिक्रॉन केस 200 के पार, 20 दिन म देश के 14 केंद्र शासित प्रदेश म पहुंचिस नवा वेरिएंट। मांझी के जुबान काटे म 11 लाख दे के ऐलान करे वाले भाजपा नेता ला पार्टी ह करिस बाहर। एग्रीकल्चर ड्रोन इस्तेमाल बर एसओपी जारी, तोमर बोलिन किसानन ला होही फायदा, रोजगार घलो बढ़ही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।